नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आईचे खबरो. कारवार कद्रा श्री महामाया देवीची वार्षिक जत्रा उत्सव उत्साहात साजरी झाली. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याची होड अशी जात्रेतली एक जत्रा उत्सव म्हणल्यार कद्रा श्री महामाया देवीची जत्रा. कारवार तालुक्याच्या सुंदर अशा निसर्गमय अशा रानाच्या परिसरात कद्रा ग्रामात स्थापित शक्तिमाता श्री महामाया देवीची जत्रा काल उत्साहात साजरी झाली. या देवीच्या जत्रेक तालुक्याच्याच नाही तर राज परराज्यातल्या सुद्धा या देवीला दर्शनाक भक्त येतात. पावसाळ्यानंतर पहिलीच जावच्या या जत्रेक भक्तांची खूप गर्दी जाता. पहिले दिवस होम आणि दुसरे दिवस जत्रा अशा या 2 दिवसाच्या उत्सवाक हजारांशी भक्तांची हजेरी लागता. काल या श्री महामाई देवीच्या दर्शनाक कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राचे आमदार श्रीमती रुपाली नाईक यांनी भेट देऊन जनतेले दुःख निवारण जाऊन सगळे सुख समृद्धीन उरू म्हणून विशेष पूजा केली. तसेच या जात्रेची व्यवस्था परीक्षण करून भक्तांनी गर्दी करत नसताना दर्शनाक व्यवस्था करा म्हणून संबंधित अधिकाऱ्याक सूचना दिली. या वेळार कद्रा ग्रामपंचायत अध्यक्ष बाबू नाईक, सदस्य, बीजेपी पदाधिकारी, स्थानिक प्रमुख आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. पंचायतीक विश्वासात घेय नसताना वन विभागान बैठक केल्यान ग्रामस्था वतीन तीव्र आंदोलन. बाजार कुलांग ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सदानंद सावंत. जोयडा ग्रामपंचायतीक विश्वासात घेय नसताना बाजार कुलांग ग्राम क्षेत्रातल्या अनेक गावात वन विभागाचे अधिकारी गुप्त बैठक घेतली असून या बैठकीत लोकांक जंगलातल्यान स्थलांतर करण्यासाठी दबाव हाडती असत. तेका लागून पंचायतीक विश्वासात घेय नसताना वन विभागान अशी बैठक केल्यान ग्रामस्था वतीन तीव्र आंदोलन करतले असो इशारो बाजार कुलांग ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सदानंद सावंत यांनी दिलो. मजरे हिंगा 8 तारखेक वन विभागान गुप्त बैठक घेऊन अनेक कुटुंबाक स्थलांतर जावसाठी अर्ज करचे आवाहन केले. 15 लाख नुकसान भरपाई घ्या आणि तात्काळ हांची जागो सोडा अशी सूचना केली असा. काही ग्रामस्थांनी पंचायतीच्या जाग्यार घर असत. ती जागा वन विभागाची असून ती बग्गी खाली करची असे वन विभागा खंयच्यान लोकांक सांगती असत. ताका लागून लोकां भितर गोंधळ निर्माण जालो आसा असे बाजार कुलांग ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सदानंद सावंत यांनी प्रसिद्धी पत्रकात सांगितले आसा. जर हाजी फुडें पंचायतीक विश्वासात घेय नसताना वन विभागान अशें कृत्य केल्यान तीव्र आंदोलन करतले असो इशारो या वेळार सदानंद सावंत यांनी केले. उत्तर कन्नड जिल्ह्यात सिद्धापुरात बीजेपी मागासवर्गीय मोर्चा समावेश. सिद्धापूर भारतीय जनता पार्टी सिद्धापूर मंडळाचे मागासवर्गीय मोर्चा समावेश मंगळवाराक सिद्धापूर शहराच्या श्रृंगेरी शंकर मठाच्या सभाभवनात झालो. या वेळार समाज कल्याण आणि मागासवर्गीय कल्याण खात्याचे मंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी, उत्तर कन्नड लोकसभा सदस्य श्री अनंतकुमार हेगडे, बीजेपी जिल्हाध्यक्ष श्री व्यंकटेश नाईक, मंडळ ओबीसी मोर्चा अध्यक्ष श्री बलराम नामधारी, शहर पंचायत अध्यक्ष श्रीमती चंद्रकला नाईक तसेच विविध मोर्चाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर आशिल्ले. कारवारच्या शिरवाडात दिवंगत पुनीत राजकुमार हेमका श्रद्धांजली. कारवार सिनेनट दिवंगत पॉवर स्टार पुनीत राजकुमार हेमका शिरवाडच्या फ्रेंड सर्कल तर्फेन भावपूर्ण श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमात प्रभू वडेयर, सूरज नायर, प्रितेश बांदेकर हेमी हजर आशिल्ले. बेगेतले 4 लाख नगद घेऊन फरार जावच्या प्रयत्नात आशिल्ल्या चोराक अटक. मुडगोड 4 लाख रुपये आशिल्ले बॅग फारोवन व्हरच्या प्रयत्नात असताना सार्वजनिकाल्या हाताचो प्रसाद खावन आता पोलिसालो अतिथी जाल्ली घटना मुंडगोड तालुक्यात घडली. बಳ್ಳारी जिल्ह्याचो भरत भोवी हो पोलिसालो अतिथी जाला. मुंडगोड तालुक्याच्या येल्लापूर रस्त्यार आशिल्ल्या पोस्ट ऑफिसाचो कर्मचारी प्रभाकर पुजार हेमी सिंडिकेट बँकेतल्यान 4 लाख रुपयाचो चेक वटवून 4 लाख रुपये नगद घेऊन पोस्ट खात्याचो दिसमजुरी कर्मचारी विरेश कुंभार हेमचे बरोबर ते पैसे घेऊन बायकाचेर येताना सोमाराक बाजार आशिल्ल्यान रस्त्यार लोकांची गर्दी आशिल्ली. येल्लापूर रस्त्याच्या तंगम मेडिकल लागींच्या रस्त्यार दुचाकीचो वेग कमी करून थांबिल तेन्ना या भरत भोवी हेमी बॅगाची चेन उघडून पैसे घेऊन वयच्या प्रयत्नात असताना विरेश हेमी चोर चोर म्हणून आवाज करतरेत विरेश आणि सार्वजनिकांन तेजो पाठलाग करून ताका धन पोलिसांल्या स्वाधीन केले. पोलिसांन तेगेली विचारणा केली तेन्ना तेच कडच्यान आशिल्ली
चोरेची प्रकरणां दाखल जालात तेज कडच्यान अशीच आनीक चोरेची प्रकरणां दाखल जालात अशें कळयलें. बेळगांवांत 2, तुमकुरात 1, बिजापूर 1 अशी चोरेची प्रकरणां तेजेर दाखल जालात. PSI NG जक्कन्नवर प्रकरण दाखल करून पुढील तपास करतात. विश्व दाखलो केल्लो 6 वर्सांचो सुशील कुमार हेगडे. कारवार. साधनेक वयाचें बंधन उरना. साधना करचें मन जाल्यार कसलीं शिखरां गाठूं जातात. हेका उदाहरण म्हणल्यार अंकोला तालुक्याचो सुशील कुमार 6 वर्सांचो बालक. पळोवूंक ल्हान पण कीर्ती महान जाल्यार तेणी केल्ल्या कामान अख्ख्या विश्वाचे दोळे दिपोवन गेले. हो कराटे शिकता. तेणी 1 मिनिटात 305 कराटे पंचमान विश्व दाखल केला. हेच पयलीं गोवाच्या 35 वर्साच्या व्यक्तीन 1 मिनिटाक 254 पंच मारून विश्व दाखल केल्लो. तेमगेलो विश्व दाखलो म्हूण 6 वर्साच्या ह्या पोरान सुशील कुमार हेगडे हेमी सगळ्याक आश्चर्यचकित केले. शोटोकोन कराटेचो राष्ट्राध्यक्ष विनोद कुमार, एक्सलंट वर्ल्ड रेकॉर्ड मुख्य निर्णायक अविनाश विश्वकर्मा हेमी बेळगांव जिल्ह्याच्या अथणीत विश्व दाखल्याचो संकेत दिलो. सुशील कुमाराली आई अथणी शिक्षकी आसा. सुशील कुमाराक अथणीच्या कराटे गुरू शिक्षक मोहन सिंग हेमगेले मार्गदर्शन मेळ्ळे. सुशील कुमाराल्या कुटुंबान विश्व दाखल्या बद्दल मोहन सिंग हेमगेले आभार मानलात. उत्तर कन्नड जिल्ह्यात आकस्मिक पावसान पीक नष्ट जाल्ल्या रैताक सर्वे करून परिहार दिवची कर्नाटक रक्षण वेदिकेली मागणी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात अकस्मात पडिल्ल्या पावसान कापणेक येयिल्ले भात आणि सुपारी पीक नष्ट जावन खूप हानी जाला. बऱ्याच रैताक नुकसान जाला जाल्यार सरकारान अजूनय फाटलो नुकसानीचो परिहार दिलो ना. रैतान कर्ज काडून वेवसाय केलो ती बी परत नुकसान जाली म्हण प्रशासनान नुकसान जाल्ल्या रैताले सर्वे करून तेमकां नुकसानीचो परिहार दिवचो अशें कर्नाटक रक्षण वेदिकेचे संघटना अध्यक्ष भास्कर पटकार हेमी जिल्हाधिकारीक अर्ज दिला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.